जब दो डूंगर पार करगा और जब तीसरा डूंगर का माळा चढ़्या, जणा वाई जोगी भिक्षा ले एक नारा आ रियो थो, तो वाने वो भिक्षा लेर आयो, जणा वखत निंगा आगा घोड़ा का माळा बैठ रहा है। तो वा एक ही शब्द बोल्यो परा से के बोल्यो, ठहर जाओ। ठहरबा को नाम लियो और वो अलखारा में ही दोन्यू घोड़ा पत्थर का होगा। दोनों पत्थर का हो जाए, रानी ने कुटिया में ले जाकर और वापिस ही बैठा दी। अब ऊंडी ने जो दो फूल दे रहा था कमल का महल में, वह दोनों ऑटोमेटिक सा जाएंगे। तो ऊंडी ने रानी बात तो बा घालबा लगी, हे भगवान, अई मेरा फूल अलसा के नारा ऑटोमेटिक तले पड़गा महल से, गली का मां। तो ऊंडे बात तो माची, जणा वह पांच भाई और बच रिया था ऊंके। पांच भाई बोल्या, बोल्यो, बात सुण, बोड़िया को तलाश में म्हे भी जा सका था, कि एक ही साथ में दो गया ना, तो बोले, म्हे ही बचर के करांगा, बोले, म्हे भी जावांगा। तो वही दो भाई वो जी तैयार होया अर वही दो फूल कमल का धरिया और ले जाके नार वही बूढ़ी माँ के कने रात में सर किया। और रुक नार सुबेरे वही दो सोना का टका दिया। और वा बूढ़ी माँ वाने पूरो एड्रेस बता दीनी कि बेटा हो, थारी निगाह सजना तो देख ली, वो सामला डूंगर के ऊपर वे घोड़ा का माळा दो सवार खड़ा, वही थारा भाई से। सो वे तो साहब दूसरे दिन भी वही घोड़ा का माळा बैठ के नार चला जाए थे। और वो कुटिया में जाके नार और वो डंडा ठावे थे, सात बार ओळो फेरे थे और उन्हें बैठा घोड़ा का माळा उन्हें वापिस ही ल्यावे थे। तो जइयां वे दो घोड़ा की बराबर वो तीन, दो घोड़ा और आवे थे और वही जोगी क्यों ना सामने मिल जाए। अरे कहे ठहर जाओ रे, सब वह भी पत्थर का होगा। चारों घोड़ा एक ही लाइन में खड़ा होगा। शिशपाल जोगी देख्यो मन में के ले भाई, सात था ये, चार ने तो मैं ले रियो, अब तो खाली तीन बचा थे। सो साहब वो दो फूल था, वह भी अलसा गा। अब उन्हें बचा कै, तीन और बचा। घणी बार तो वह माची नगरी में कि हे भगवान, बणी तो के बणी। एक बोड़िया का चक्करा में चार गया। वह तीनों सोचा मन में के रे साला चार भाई गया, तो बोले आपां बचर के करांगा, आपां भी बोले बोड़िया का हेरा में चालांगा। सो साहब वो तीनों भी चला जाए थे, तीनों चला जाए थे। वही बूढ़ी माँ का कने जाके नार रात को बासो ली, क्योंकि वो जाए ऐसा हिसाब से, क्यों बूढ़ी माँ की प्याऊ के कने पहुंचे जणाए वाले दिन छिप जाए। बूढ़ी माँ देखी मन में कि भगवान या के चक्कर हो, रोजीना की रोजीना घोड़ा माळा बैठ बैठाओ जी, सही कुण? तो रात ने वा बूढ़ी माँ बैठ रहा बोली, बेटा हो, जे या बताओ, जे छो तो कुण, कैड़े जाबो करो? कहे बोले, म्हारे एक बोड़िया छे, उन्हें एक जोगी लिया है बतायो शिशपाल नाम को, और मैं उनका हेरा में जा रहा था। अरे बोले, भाया, थारे आगे हाथ जोड़ूं, थे चला जाओ वापिस ही। क्यों? अब थारे सुबेरे दिखाऊंगी मैं। ऐ डूंगर का देखो, सामने कांकड़ का माळे चारों भाई घोड़ा माळे देखे खड़ा जी, आराम से पत्थर का होया। सो सुबेरे होयो, और वो बूढ़ी माँ ने वह तीन टका सोना का दे, और वह तीनों का तीनों चले जाए थी। कैड़े, वो कुटिया में बाबा जी की। कुटिया में जाके नार और साहब उन्हें खया सुणी करी और वो डंडा ने ठार सात बार उल्टो फेरी थी और वाने बैठा घोड़ा का माळे रे उन्हें वापिस ही ल्यावे थी। तो जइयां वे चार घोड़ा खड़ा था, जइयां वे तीन घोड़ा में की बराबर आया, अर वा शिशपाल जोगी फेर दिखाई। अरे कहे ठहर जाओ, ठहरबा को नाम लियो। और भाई लोगो, वे सातों घोड़ा एक ही लाइन में खड़ा, सातवां के माळे सवार जो पत्थर का होया खड़ा। शायद बोल दे कम। ऊंडी ने सात फूल अलसा गा, महल के नीचे नाली थी, नाली का मायने पड़ गया वो फूल। राणी मन में देखी कि हे भगवान, एक छोटी राणी का चक्करां में कि ऊंका देवर जेठ था, सारा का सारा ही गायब होगा। हे भगवान, या बणी तो के बणी? महल में बच्यो ही कोना, घसर लगा बात। छह राणी रहगी महल का मायने। भगवान, बहुत बुरी करी। उंडे ने शिशपाल जोगी के सोचे थे मन में, अक ले भाई, इनको तो गयो कलेश कट, अब तो आपां अर वा राणी अब खुश रहांगा। क्यों? अक साथ आप करे तो हेरा में साथ को नंबर खत्म हो। अब देखो, अयां कहबो करे थे बड़ो आदमी कि एक का हजार हो जाए और हजार को एक हो जाए। ये तो आखिर में बण्योड़ी बात छे। तो कुदरत भगवान को जो बड़ी बड़ी जो राणी थी, वा गर्भवंती राणी थी। तो कुदरत भगवान की वो भगवान सोच्यो, अरे अनको अतरा को कोई रुखाळो तो भेज, कोई ग्वाळ तो भेज। तो कुदरत भगवान की सूक्ष्म से वा बाळक पैदा हो जाए छे, तो राजा महाराजा का तो राजा का सा ही बच्चा हो। वा बच्चा होगो, पण छऊं राणी ऊं बच्चा का बहुत लाड करे। घर में महल में कमी कोना खावा पीवा की। तो बच्चो दिन दूणी रात चौगणी, दिन दूणी रात चौगणी, कोई कमी कोना खावा पीवा की। तो जयां गाजरो पालक बदन, जयां छोरो लेड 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 बजे। छोरो 5-7 वर्ष को वेगो और छोरो बाण चलावो सीख गो। क्यों? क्यों तो राजा महाराजा का कर्म था। तो छोरो बाण चलावो सीख गो, तो पाको बाण, पाकी तुळी, जो भी मोहल्ला का मायने गांव पड़िया में कुआ पासे पाणी की मटकी जब टाइट पर धर के ल्यावे, तो मड़ो उपराध करे, वो बाण ने खेंचर छोड़े, तो मटकी का मायने वा बाण घुस जाए। जणा गांव में सब किस्म की बैर बणी री, जणा वे के बोले, ए रांडो, इन मनख की नहीं। ये या सात भाई तो इनका बेचारा का काका बाबा और तो मरीगा, पर ये एक पैदा हुई छे या। इने क्यों ही मनख हो? क्यों? अक ये तो मटकी थी माटी की, याने तो छोड़ो थे, अपने तो ऐं करो, पीतळ की टोकणी लियाओ सभी। तो मोहल्ला में, उस शहर में तमाम बीरबानी पीतळ की टोकणी ले आई। वा यार राजा को लड़को जो वा कि वो कम थोड़ी छो। तो वा जाकर बड़ो एक लुहार के कने लोह को बाण बनवा लियो। तो लोह की तो स्यार और लोह को ही बाण। जब अब पीतळ की टोकणी ने माथा पर धर के ल्या और वा बड़ो खेंचर वा मारे ना, जणा वा बच दे जा रुक जाए। जणा गांव पड़िया की बीरबानी बोली, बोलो, राड, अब इने के खां की मैं खाई भी कोन सकां। तो मोहल्लो चाहे कितरो भी बड़ो हो, तो मोहल्ला में के छे कि सब किस्म की होरत रहबो करी। वां में एक बीरबानी थोड़ी सी के दूती थी वा, लप लप बोले थी, कलेगारी थी, ऊंके वा बात कोन झली। वा मड़ी के खचाओ छोरा ने, के बाप कणा शर्म ही कोना बोल्यो। बाप कणा पहले तो बोल्यो मटक्यां के छेकला काढे छो। अरे मैं पीतळ की टोकणी लिया तो अब यां के छेकला करबा लगो। बाप कणा कैड़ा को छे तो तेरो पतो ही कोना, बाप कणा तो कांई को छे, कांई को ना छे। ऐब गैब को बाप कणो उपराध करे छे। अतरी बात वा बीरबानी वो छोरा ने कह दी, जणा छोरो भी भाई समझदार हुआ धीरे धीरे। छोरा के बहुत जोर की खुंदक होगी। सो छोरा बाण बुणा तो घरां फेंक दियो ल्यार। और महल का मायने मोटा मोटा पड़गो। कीड़ी मकोड़ा माखियां मुंडा में निकले बड़े। अफसोस करबा लगो कि यार वा एक नाकुछ बीरबानी बोली, मुझे के खाई छे। तब राणी तूने बताऊं हेरबा लागी उन्हें। तो महल में पड़्यो, अर छऊं की छऊं राणियों ने उठावे छे, लाड चाव करे छे, बेटा, आपां राजा महाराज छां, कोई पिरा काढ़ी आंख काढ़ियो तो आंख कटवा दूं, जीभ काढ़ियो जीभ कटवा दूं, कोई आंगली करियो तो आंगली कटवा दूं। पण म्हाने या बता दे बेटा, या चक्कर के हुयो? तू खटवा की पाटी लेर क्यों पड़्यो? तो म्हाने भावजियां बोल्यो, वा, चली जा, मेरी आंख्यां का तळा से चली जा। सारी बात मुझे मने पूछे, चली जा। अरे बेटा, अरे बेटा, म्हे तो तेरा ही परांडा दे रहा के अरे बेटा, म्हाने बता तो सही के कहानी हुई। के पहले तो या बता कि मेरा माँ बाप कुण छे? मने एक गांव का मायने एक बैरबानी कही छे कि बाप कणा को, काका बाबा को पतो ना, को चाचा ताऊ को पतो ना, बाप को पतो ना, कई को छे।